शामीं मां कोल हाजरी लोआना ऐ, निक्की निक्की गल्ल तूं मां गी सनाना ऐ। रोज शामीं मां कोल हाजरी लोआना ऐ, निक्की निक्की गल्ल तूं मां गी सनाना ऐ। जे अ'ऊं पुच्छां केह् आखदी ऐ मां, झूठ बोली बोली तूं बझारतां पोआना ऐ। दो दो घैंटे मां कोल बेहियै करना केह्ड़ी सलाह्? ओ मां देआ चमचेआ वे, ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। मां कोल बेहियै तूं खिड़ खिड़ हस्सना ऐ, मेरे कोल आंदे गै रुस्सना ऐ। मेरा भामें पीड़ा कन्नै सिर फटी जाए, मेरा हाल कदें निं पुच्छना ऐ। मां कोल बेहियै तूं खिड़ खिड़ हस्सना ऐ, मेरे कोल आंदे गै रुस्सना ऐ। मेरा भामें पीड़ा कन्नै सिर फटी जाए, मेरा हाल कदें निं पुच्छना ऐ। मिगी तूं लेइयै कदें निं दिंदा डाक्टरा कोला दवा। ओ मां देआ चमचेआ वे, ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। ना बर्थडे ना सालगिरह ते मिगी तूं शापिंग कराना ऐ। पैह्ली डेट गी सैलरी लेइयै मां दी तली टकाना ऐ। मां दी गै म्हेशा माला जपना ऐ, मां दी गै करना ऐ शोभा। मां दी गै म्हेशा माला जपना ऐ, मां दी गै करना ऐ शोभा। उस्सै माऊ दियां पक्खियां खायां, जिसगी फड़ाना ऐ बोबा। वे मां देआ चमचेआ वे, मां दी ते करना ऐ शोभा। ना बर्थडे ना सालगिरह ते मिगी तूं शापिंग कराना ऐ। पैह्ली डेट गी सैलरी लेइयै मां दी तली टकाना ऐ। जे मां ही तुगी इन्नी प्यारी, कैह्ली कीता ब्याह्? ओ मां देआ चमचेआ वे, ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। मेरा बी दिल करदा ऐ करां पत्नीटाप दी सैर कदें, सैल्फियां खिच्चां तेरे कन्नै नच्चां, थक्कन निं मेरे पैर कदें। मेरा बी दिल करदा ऐ करां पत्नीटाप दी सैर कदें, सैल्फियां खिच्चां तेरे कन्नै नच्चां, थक्कन निं मेरे पैर कदें। आर के टी पूरे करदे मेरे दिल दे चाऽ। ओ मां देआ चमचेआ वे, ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। ओ मां देआ चमचेआ वे, जा मां दियां पक्खियां खा। नमस्कार, दैनिक शिव टाइम में आप सबका स्वागत है। मैं रश्मि शर्मा, कैमरामैन शुभम भगत के साथ। हमारे जम्मू कश्मीर की अगर बात करें, आज हम जम्मू की अगर बात करें, हमारे युवाओं में, युवतियों में पोटेंशियल और टैलेंट की कमी नहीं। हर घर में, हर युवा युवती में टैलेंट कूट कूट कर भरा है, जिसकी मिसाल हम आए दिन आपको दिखाते रहते हैं। हमारे आर्टिस्ट जो हैं, लगातार अपने जम्मू को, अपनी डुग्गर भाषा को प्रमोट करने का प्रयास कर रहे हैं। और शायद एक नाम संध्या शर्मा, बेशक ये सामने ज़्यादा मीडिया में आकर इनको प्रमोट नहीं इन्होंने हुए हैं, ना ये अपने आप को बखान कर रहे हैं, पर ज़रूर ये काफ़ी टैलेंटेड हैं, आर्टिस्ट हैं और गाती भी बड़ा अच्छा है। पिछले जो अभी स्टार्ट में हमने आपको गाना बताया एक इनका यूट्यूब पर, मां देआ चमचा, आप देखिए, लग रहा है कि वही संध्या शर्मा जी हैं। इतना अच्छा इन्होंने एक्ट किया, इतनी अच्छा इन्होंने जो कि गाना बनाया मां देआ चमचा। और ये जम्मू की बेटी हैं और हर एक उस बेटी का, उस बेटे का अधिकार होता है कि अगर वो काम करते हैं, उनके काम का जनता तक उन्हें प्रोत्साहन जनता का मिले। ये नहीं कि अगर दो चार लोग हैं कि उन्हीं ने कॉन्ट्रैक्ट ले लिया कि उन्हीं के काम का जनता प्रोत्साहन करे, उन्हीं को अप्रिसिएशन मिले। हर व्यक्ति, हर युवा, हर युवती जो अच्छा काम कर रहे हैं, समाज में मेहनत कर रहे हैं, उनका अधिकार है कि वो जनता तक वो काम आए, जनता उन्हें अपना प्यार न्यौछावर करे, उन पर विश्वास जताए। आज बात करने हमारे साथ जुड़ चुकी हैं डुग्गर प्रदेश की बेटी संध्या शर्मा जी। आइए जानते हैं, हाल ही में एक गाना तो इन्होंने अपने यूट्यूब पर चैनल में डाला, पर उस गाने के चलते बवाल हो गया। चलिए बात करते हैं। संध्या जी, सबसे पहले आपका बहुत बहुत स्वागत है। जय डुग्गर, जय माँ डोगरी, जय गुरु जी। बहुत बहुत शुक्रिया आपका यहाँ तक आने का। संध्या जी, एक हाउस वाइफ होने के नाते बहुत बड़ी बात है कि टैलेंट हो, उसे छुपाना नहीं चाहिए। और बड़ा अच्छा लगता जब महिलाएं, बहनें, बेटियां हमारी आगे आती हैं, हर चीज़ को दरकिनार रख के कि अगर टैलेंट है तो उसे छुपाया क्यों जाए, जनता तक लाया जाए। हाल ही में एक गाना है मां देआ चमचेआ, पर कल, 2 दिन से हमने एक इंटरव्यू देखा था, काफ़ी निराश नज़र आ रही थी, काफ़ी आप परेशान नज़र आ रही थी, ऐसा क्यों है? नहीं, परेशान नहीं थी। एक्चुअली मेरे को भाव ये आता है, मेरे मन से मेरी आवाज़ आती है कि इंसान, जो औरत होती है, वो घर से तो दबती आती है, क्योंकि स्टार्ट से बताया जाता है कि यहीं पे रहना है, यहीं पे हम बहुत, मैं ये नहीं बोलना चाहती कि एक औरत को ही क्यों दबाया जाता है, चाहे वो घर हो, चाहे वो बाहर हो। मैंने बड़े अच्छे तरीके से एक काम कर रही हूँ मैं। सबको पता है, मैं जैसे भी लाइव आती हूँ तो सबको ये पता है कि मैंने 7-8 साल के बाद स्टार्ट किया है। पहले भी मैं 8 साल के बाद क्यों स्टार्ट किया, ये जरूर जानना चाहेंगे संध्या जी। नहीं, मेरा शौक हा गाना, सिंगिंग और डांसिंग। डोगरी च गल्ल करो, बड़े शैल लगदे ओ डोगरी च बोलने। गाना और मतलब इक डांस करना मेरा बड़ा अच्छा, इक मी अच्छा लगदा ऐ। ते जेल्लै निक्की उम्र च, 22-23 साल च मेरा ब्याह् होई गेआ, मां प्यो ब्याह् करी ओड़ेआ। जेल्लै घर च अस गे ते इं'दी फैमलियां दिक्खियां, घर दिक्खेआ, घर गी सांभेआ ते सस्सू सौह्रे गी दिक्खेआ ते बड़ा अच्छा अपना जेह्ड़ा मेरा इक मतलब इक अपना टाइम हा, बड़े अच्छे तरीके कन्नै में उसी नभाया, अपना फर्ज बहुत अच्छे तरीके कन्नै नभाया। 7 साल मिगी इक्को दम इक गाने दा कुछ जनून आया कि माता दियां भेटां करनियां। 7 साल पैह्लें में तिन्न भेटां कीतियां चंडी माता दियां। ते ओह्दे बाद में फिर दिक्खेआ कि भाई इद्धर बड़ी भागम भाग ऐ, भागना पौना, घरै गी छोड़ना पौना, बच्चें गी छोड़ना पौना। फिर में थोह्ड़ा बच्चें आह्ली बक्खी कंसंट्रेट कीता कि नेईं, मेरा फ्यूचर मेरे बच्चे न। क्योंकि परिवार भी जरूरी है, संध्या जी, बिल्कुल, बिल्कुल, ठीक कह रहे हैं, बिल्कुल। क्योंकि मेरा फ्यूचर मेरे बच्चे न, मेरी ते एम ऐ, क्योंकि में कुसै बेल्लै बी गाई सकनी आं, कुसै बेल्लै बी कुछ बी करी सकनी आं, लेकिन में अपना बच्चें गी टाइम दित्ता। और तुसें बड़ी बारी में इंटरव्यू दित्ता कि मेरे बच्चे, में बहुत प्राउड फील करनी आं कि जेल्लै कि मी आखदे न कि उदय की मम्मा जा रही है, सूर्य की मम्मा जा रही है। केह्, अस जानना चाहगे, तुस बच्चें दा नांऽ लग्गो, केह् केह् हाँ, मेरे बड़े बेटे का नाम सूर्य भास्कर है और छोटे का नाम उदय नारायण है। तो बड़ी खुशी, बोलो, डोगरी च। बड़ी खुशी होंदी ऐ कि मेरे छोटे बेटे ने, नेशनल मेडलिस्ट ऐ। ते मिगी बड़ी खुशी होंदी, जेह्ड़ा में निं करी सकी, मेरे बच्चें कीता। क्योंकि में चांह्दी ही कि मेरी पहचान मेरे नांऽ कन्नै होए, में इक सिंगर बनां। लेकिन जेल्लै में अपने बच्चें गी दिक्खनी आं कि में सिंगर नेईं बनी, लेकिन जेल्लै मेरे बच्चे इक स्टार बनी गे ना, तो I am very proud. बहुत बड्डी कंट्रीब्यूशन जेह्ड़ी तुसें दित्ती अपने बच्चें दी, कि बच्चे थुआढ़े इस लाइन ते पहुंची गे कि देश दा नाम रोशन कीता, अपने जम्मू, अपने माता पिता दा। इस तों बड्डी कंट्रीब्यूशन नेईं ऐ कि मतलब अपने पैशन नू अलग रक्खिए। हून दस्सो तुसी, हून जेह्ड़ा तुसें 8 साल दे बाद गाना शुरू कीता ऐ, किन्ना मुश्किल हो रेहा ऐ? बहुत ज़्यादा मुश्किल। में तुसें दस्सी निं सकदी किन्ना मुश्किल ऐ। मुश्किल ते ऐ, लेकिन जेह्ड़ा 7 साल पैह्ले चलना हा ना, ओह् फिर नार्मल वे कन्नै चले। लेकिन अज्जकल ते ग्रुपिज्म चला दा ऐ, सत्त अट्ठ बंदे दा अग्गें ही ग्रुप ऐ, उद्धर अग्गें गै बंदे चला दे फिरा दे, असें कुत्थै जाना? मी फिर सोच आंदी ऐ कि में थोह्ड़ी अपसैट होई जन्नी आं कि भाई, जि'यां अस कुछ लैक्चर दिन्ने, कोई बी अगर इक कोई स्टेज उप्पर जंदा ऐ, लोक आखदे, "खंड मिट्ठे लोक डोगरे।" डोगरे मी लभदे निं, मी निं लब्भे डोगरे अजें तक्कर। मी ओह् डोगरा निं लग्गेआ जेह्ड़ा सानूं बी प्रमोट करे। मेरे जनेहियां होर बी केईं जनानियां घर बैठी दियां, मेरे जनेह् होर बी कोई बड़े आर्टिस्ट न। में सिंपल इक नांऽ लैन्नी आं, विक्रम डोगरा जी हैन, बड़े अच्छे सिंगर न। बॉम्बे ओह् लाइव गांदे हे, लेकिन ऐसा कोविड दे कारण ओह् जम्मू आइयै, तुस मन्नी सकदे ओ, फास्ट फूड दा कम्म करा दे ओ। इक आर्टिस्ट बंदा फास्ट फूड दा कम्म करा दा। में एह् चाहना चाह्न्नी आं, अगर तुस मेरा इंटरव्यू लैने आए ओ, मी गाने दे मामले च कोई मी अग्गें निं बधना, ठीक ऐ, जेल्लै कृपा होनी ऐ भगवान दी, में आपे आप, अपने आप ही अग्गें चलना। में सिर्फ एह् आखना चाह्न्नी कि सारे रली मिलियै र'वो। अगर खंड मिट्ठे लोक डोगरे हैन, ते डोगरे सारें गी लेन ना। किस तरह लग्गेआ कि अज्ज दुखी लग्गे दे मन, तुसें आखेआ कि इक होइयै कम्म करियै, कट्ठे होइयै चलेओ, किसे ना किसे कोई ते कोई गल्ल होई जेह्दे कन्नै थुआढ़ा मन दुखेआ ऐ, जेह्ड़ी तुसें इ'यां गल्लां करा दे ओ? नेईं, में एह् दिक्खेआ कि केईं लोक कोल पैसा नेईं होंदा, लेकिन फिर बी ओह् बड़े अग्गें बधदे न। पता निं ओह् कि'यां अग्गें बधदे न, लेकिन महामाई दी बड़ी कृपा ऐ कि पैसा मेरे कोल ऐ, लेकिन में अग्गें निं बधा दी। क्यों निं बधा दी, मिगी समझ निं आ दी। ऐसा कि'यां संध्या जी? ऐसी गल्ल निं ऐ। में बड़ा प्राउड फील करनी आं कि में, मतलब, आखदे डोगरी च कि खसमी दी कमाई खन्नी आं ते ओह्दी गै लान्नी आं ते ओह्दी गै पान्नी आं ते इन्वैस्टमैंट बी ओह्दी गै ऐ। इक गुरु महाराज जो भगवान दिंदा ऐ, नीयत कन्नै इंसान दी, इक खसम दी कमाई। ते मिगी एह् निं लगदा, जिं'दे कोल कुछ निं होंदा, ओह् बड़ियां अग्गें चली जंदियां। उ'नेंगी प्रोड्यूसर बी मिली जंदे, डायरैक्टर बी मिली जंदे। मी आखिर क्यों निं मिलेआ कोई प्रोड्यूसर? कुसै ने मी प्रमोट क्यों निं कीता कि संध्या गी प्रमोट करचै? कि में इन्नी भैड़ी आं? में बी कमैंट बाक्स च इक पब्लिक गी, इक जनता गी पुच्छना चाह्न्नी आं कि में इन्नी बुरी आं? जी। में इन्नी बुरी आं? क्योंकि मी निं लगदा कि में बुरी आं। अगर में स्टार्ट करना होंदा, में बुरी उसलै होंदी जेल्लै में अपने घर-बार गी छोड़ियै अद्धी-अद्धी रातीं जगराते जांदी, करदी, सिर्फ पैसा दिखदी। तुसें अपने परिवार गी सम्हालेआ, बच्चें गी। में तुसें सनाई निं सकदी, में बड़ी इमोशनल आं। में हर बेल्लै मेरे इ'यां संध्या जी, तुस गायकी दे माध्यम निं, बल्कि थुआढ़े इक बड़े अंदर बच्चें वाला दिल ऐ, मतलब बड़ा ही मनचला दिल ऐ तुसें, और थुआढ़ी अक्खां दे अत्थरू अस समझी सकने आं कि एक महिला, देखिए, कहीं ना कहीं संध्या जी के दर्द को हम अच्छी तरह से समझते हो, अपनी जनता तक भी लाएंगे। संध्या जी, हम समझ सकते हैं, आप एक हाउस वाइफ हैं। अगर आप बाहर 7-8 साल अपने परिवार को दिए, बच्चे अब थोड़ा सा सेटल होने लगे हैं, बच्चों ने नाम रोशन किया, अब लगता है कि महिला की अपनी भी जिंदगी है। अब आंसू साफ कीजिए। नहीं, नहीं, नहीं। अब आंसू साफ कीजिए। ये मैं ऐसे ही निकल जाती हूँ। पूरा जम्मू आपको देख रहा है, पूरा जम्मू संध्या शर्मा, अपनी जम्मू की डुग्गर बेटी पर प्यार जरूर निछावर करेगा, क्योंकि जब भी हमने इस तरह के आर्टिस्ट को आप तक लाया, आपने अपना प्यार दोनों हाथों से भर-भर कर निछावर किया। और ऐसे महिलाओं को, बेटियों को, भाई भी चाहे हों, उनको कहीं ना कहीं हमारी जनता ने हमेशा प्यार दिया और हम इनको सैल्यूट करते हैं कि परिवार के साथ-साथ ये महिला हाउस वाइफ होते हुए अपना पैशन, अपने टैलेंट को सामने ला रही हैं, अपनी गायकी के माध्यम से, अपने डांस के माध्यम से, कोई और उनमें अगर टैलेंट है वो भी ला रही हैं। पर संध्या शर्मा जी की जो आंखों के आंसू है, एक गहरा राज छुपा है इसके पीछे का। तो संध्या जी, मैं वही जो आप इस समय जो आंसू निकल रहे हैं, एक बड़ी बात है कि आपने अपना काम शुरू किया। आपने कहा कि कुछ लोग हैं उनको जल्दी कामयाबी मिल जाती है, कुछ ना होते हुए भी। आपने कहा सब कुछ होते हुए भी हमें प्रमोट नहीं किया गया। आपने अभी गाना एक किया है, आपने अपने यूट्यूब पर चढ़ाया, फिलहाल 18,000 हमने देखा अभी उसके फॉलोअर्स, जो कि गाना लोग देख चुके हैं, व्यूअर्स देख चुके हैं। आज 18,000 है, कल को 18 लाख भी होंगे। ये जरूर हमें उम्मीद है। मैं सिर्फ ये बोलना चाहती हूँ। मां देआ जरूर जो सॉन्ग शुरू में हमने लगाया, हमारी जनता, यूट्यूब चैनल अपना बता दीजिए, कौन सा चैनल है? YouTube channel Sandhya Sharma, voice of Duggar. मैं सिर्फ ये बोलना चाहती हूँ, मैं सिर्फ अपनी दिल की फीलिंग्स बताना चाहती हूँ कि मुझे मन क्यों दुखा है, ये बताइए आज, सच में बता दीजिए आप, क्योंकि ये जनता जनार्दन ही है जो फैसला करती है हर चीज़ का, और यही है जो आर्टिस्ट बनाती भी है, उनको स्टार बनाने में हमारी जनता का मन इसलिए दुखी है कि मैं बड़ी इमोशनल आं। में जिद्धर बी जन्नी, में रिश्ते बनाई लैन्नी कि तुस मेरे भ्राऽ ओ, तुस मेरी भैन ओ। मिगी लगदा ऐ जेल्लै अस कुसै गी अपना रिश्ता लेइयै चलने आं, उं'दे उप्पर पूरा फेथ करने आं, फिर वो अंदर अंदर ऐसी गेमां क्यों खेढदे कि सानूं उप्पर निं जान दिंदे, सानूं सीढ़ी निं चढ़न दिंदे। इ'यां साढ़े सामने, में जो सामने आं, मेरी जिंदगी इक खु'ल्ली कताब ऐ। में जेह्ड़ी सामने आं, ओह् में पिट्ठ पिच्छे बी आं। अगर में कुसै गी बुरा आखना, में मूंह पर आखनी आं। फिर ऐसा केह् होएआ कि दो गाने, में सवाल करनी आं, में कल तक कोई सवाल निं कीता। अज्ज में कुलदीप होरें गी लाइव इक सवाल पुच्छनी आं कि दो गाने तुसें मेरे कोला ले, में तुसें दित्ते, जो कुछ बी। हाँ, चाह् दा चस्का। कुलदीप हंस। हाँ, कुलदीप हंस, डुग्गर दा बेटा, हाँ। एक गाना था मेरा चाह् दा चस्का, दूसरा गाना मेरा था जवाई तेरा कुटदा ऐ। दो गाने में उ'नेंगी दित्ते, में उं'दे कोला कोई फायदा निं लेआ। मतलब, फायदा की लैना, क्योंकि गाना मेरा हा, ठीक ऐ, लेकिन यार, कुछ तुस लाइव अगर तुस जा दे ओ, इंस्टाग्राम च तुसें कोई पुच्छा दा ऐ कि "सर, गाना सनाई ओड़ो", अगर तुस इन्नी गल्ल बोली ओड़दे कि "भाई, गाना ते में नेईं गाए दा, गाना संध्या शर्मा होरें गाए दा", साढ़ा इक टीम वर्क ऐ, अस मिलियै कम्म करने आं। सिर्फ रश्मि जी, एह् जुबान ऐ, इ'यो इंसान गी अच्छा बनांदी, इ'यो बुरा बनांदी। अगर ओह् इन्नी तख्त पर भी चढ़ाती है और तख्त से नीचे भी। इ'यो गल्ल अगर निक्की जेही बोली ओड़दे, एह्दे च दो गाने दित्ते उ'नें, मी कोई बी फायदा मी भगवान कोला चाहिदा, ओह् कौन होंदे कुसै गी फायदा देने आह्ले? लेकिन फिर बी यार, इक इंसानियत बी कोई तरीका होंदा ना। जेल्लै त्रिये गाने दी बारी आई, असें वीडियो बनाई, में उ'नेंगी टीजर भेजेआ, में आखेआ, "एह् मेरा टीजर ऐ, तुस एह् टीजर दिक्खो।" उ'नें आखेआ कि "मेरी पेमेंट, मी पेमेंट देओ।" मैंने बोला कि आपसे बात, हाँ, हाँ। पहले बात हुई थी? नहीं, पेमेंट दी मेरे कन्नै कोई गल्ल नहीं होई, मेरे कन्नै तो सिर्फ जिस गाने में मां देआ चमचेआ, जो गाने में पैसा लगा, सारी इन्वेस्टमेंट हुई, वो किसने की? रश्मि जी, मेरे जिन्ने बी गाने आए न, मेरा ऑडियो, वीडियो, राइटर, 1 पैसा तों लेइयै 10 पैसे, 10 तों लेइयै 1000, जिन्ने बी पैसे लगदे, सारा मेरा अपनी मेरी इन्वैस्टमैंट और मेरे घरूं तों निकली दी इन्वैस्टमैंट होंदी ऐ। मी उप्परा कोई जागरण दा कोई निं ऐ कि मी जागरण करनी ऐ, कीर्तन करनी ऐ, जां मी इन्वैस्टमैंट ऐ ते में गाने पर लगा दी आं, लेकिन सिर्फ में अपना इक शौक पूरा करा दी आं। लेकिन मी अफसोस इस चीज दा ऐ, मेरे अत्थरूं तां निकले कि यार, अपना शौक पूरा करदे होई बी, संध्या, तेरे कन्नै कोई नहीं। पैसे किस चीज के लिए मांगे थे आपसे फिर, जब आपने कहा कि मैं पैसा उ'नें मंगेआ कि में एज ए आर्टिस्ट कम्म कीता ऐ, मेरी मम्मी दी फीस देओ ते मेरी फीस देओ। ते में उ'नेंगी आखेआ कि जिसलै तुसें गाना अपने चैनल च चढ़ाया, में थुआढ़े कोला कुछ मंगेआ? बिल्कुल। दिक्खो, में इक आर्टिस्ट आं, में 7 साल पैह्लें बी कम्म करदी ही, में होर बी अग्गें कम्म करां, होई सकदा में 10 साल बाद कम्म करां, क्योंकि जेह्ड़ा आर्टिस्ट दा कीड़ा होंदा ना, ओह् कदें मरदा निं ऐ, ओह् कदें निं मरदा। ओह् भाएं 10 सालें बाद जागू, भाएं 20 सालें बाद, में दादी बी बनी जागी ना, शायद में अदूं बी गाने गागी, भाएं में डोगरी क्यों ना गावां, भाखां क्यों निं गावां, क्योंकि टैलेंट ऐ। लेकिन कुलदीप हंस सिर्फ इक यूट्यूबर ऐ, ओह् इक आर्टिस्ट निं ऐ। यूट्यूबर दे माध्यम कन्नै ही ओह् अग्गें बधेआ ऐ। लेकिन उ'नेंगी अपना जेह्ड़ा ऑडियंस ऐ, अपनी, तुस समझी सकदे ओ, में अपनी रील पाई, उ'नें मी इंस्टाग्राम च ब्लॉक करी ओड़ेआ। यानी पहले आपके साथ अच्छे टर्म्स थे। हाँ, देखो ना, आपने गाना बनाया, हाँ, जो मां देआ चमचेआ, हाँ। सब चलता रहा। जब आपने मैम, मेरे पास फ़ोन पे उनके टेलीग्राम में जो उन्होंने मेरे से चैट किया, मेरे पास वो लाइव है, जिसमें वो मेरे से पैसे मांग रहे हैं। कौन कहता है कुलदीप हंस पैसे नहीं मांगता? मैं बोलती हूँ, कुलदीप हंस पैसे मांगता है। कुछ दिनों एक वीडियो भी हो रही थी ना, ऑडियो मीडिया के माध्यम से भी, कि कुलदीप हंस की किसी ने फेक नंबर से आ रहा कि हमें पैसे मांग रहे हैं, वो आ रहे हैं। वो सर, ये जो है ना, इनका अपना ग्रुप बना हुआ है। मैं ग्रुपिज्म में नहीं हूँ, मैं घर में होती हूँ। देखो, मैं घर में बैठी हूँ ना, मैं सिर्फ जानती हूँ कि मेरे पति ने 10 बजे जाना, 2 बजे रुट्टी खान आना, 4 बजे मेरे बच्चे आना, में रुट्टी बनानी, उ'नेंगी खलानी। हाँ, ओह्दे बकायदा जेह्ड़ा बिच टाइम मिलदा, में ऑडियो करन, हां जी, में जावां म्यूजिक बनान, अज्ज मेरी वीडियो ऐ। जेह्ड़ा इक आर्टिस्ट बंदा, जेह्ड़े एह् न, इं'दे इक ग्रुप बने दा, एह् पार्क च बी मिलदे, लान च बी मिलदे, इं'दे स्टूडियो च बी इ'नें बौह्ना, इं'दी केह् गल्लबात ऐ, इं'दे कन्नै केह् चला दा, मी कुछ निं पता। लेकिन मी एह् लगदा ऐ कि में बहुत हर्ट होई आं। मेरे अंदर आत्मा मेरी आवाज़ आंदी ऐ कि में बड़ी कोशिश कीती कि में नेईं बोलना, में नेईं बोलना, नेईं बोलना। अज्ज तक कि तुसें इंटरव्यू लैने कोला पैह्लें बी में तुसें आखेआ कि रश्मि जी, में नेईं बोलना। लेकिन मेरा अंदरों कौन मी बुला दा ऐ, में नेईं जानदी। मेरे कोला पैसा मंगेआ गेआ और कुलदीप हंस ने पेमेंट मंगी ऐ। जेह्ड़ा इंसान आखदा कि कुलदीप हंस डुग्गर गी प्रमोट करदा ऐ, डोगरी गी प्रमोट करदा ऐ, ओह् डोगरी गी प्रमोट नेईं करदा, ओह् खंदा डोगरी दी खट्टी। डोगरी तुस गा दे ओ, चैनल बनाए दा ना तुसें, जां ते तुस घर बेहियै डोगरी दे गीत गाओ, ठीक ऐ, चैनल तुसें पैसा देआ दा ना, चैनल तुसें पेमेंट देआ दा ना, सानू केह् देआ दा ऐ? जी। सानू ते सिर्फ छित्तर ही बज्जा दे। ये जो सॉन्ग है मां देआ चमचेआ, ये सिर्फ आपके यूट्यूब उस पे अपलोड हुआ है। हाँ जी। उसमें तो कुलदीप हंस जी, उनकी माता जी ने भी अच्छा परफॉर्म किया। बिल्कुल, बिल्कुल। उनके वहाँ पर नहीं अपलोड हुआ, ये हमने देखा। नहीं, जब उनको मैंने ये बताया ना कि मैंने उनको पहले टीज़र दिया, मैंने बोला, "ये टीज़र है, आप ये टीज़र शेयर करो।" उन्होंने बोला कि ये इसमें तो आपका चैनल लिखा हुआ है। तो मैंने गुरुजी के नाम के चैनल बनाया, ओम लिखा हुआ उसमें, तो इनका कुछ लोगो टाइप था। इन्होंने जब देखा लोगो नहीं है, इन्होंने मुझे बोला कि गाना चढ़ाने कोला पैह्ले मेरी पेमेंट देओ। में इ'नेंगी आखेआ कि तुस मेरे कोला पेमेंट मंगा दे ओ कि जेह्ड़े में तुसें दो गाने दित्ते, में थुआढ़े कोला कुछ मंगेआ? में तुसें सिर्फ, रश्मि जी, में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै सिर्फ एह् आखना चाह्न्नी आं, अगर तुसें कंठे बेहियै चला दे ओ, है ना, डुग्गर प्रदेश बिच तुस कट्ठे चला दे ओ, ते इक दूजे गी कट्टने दी कोशिश नेईं करो। मिलकर चलेंगे तो फायदा भी होगा और जनता अगर इं'दे दिल च इंसानियत नांऽ दी कोई चीज होंदी नी कि संध्या होरें मी गाना दित्ता, बिना फेथ कीते दित्ता, 1 लाख, मेरे को पता भी नहीं, 1.3 लाख व्यूज हैं फेसबुक में क्या, इंस्टाग्राम में क्या, यूट्यूब में क्या, वो बोलते हैं पैसा। रश्मि जी, हर चीज़ पैसा नहीं होती है। बिल्कुल। इंसानियत भी कोई चीज़ होती है। मैं पैसा मैटर नहीं करती। किसी के टैलेंट को पैसे के साथ परखा नहीं जाता। तुसें सनां, इन्नी उम्र होई गेई ऐ, जिन्ना इ'नें जिंदगी नी, इ'नें कुछ कीते दा निं। इं'दी उम्र दे मेरे बच्चे न, मेरा बच्चा बीएससी पार्ट फर्स्ट बिच ऐ, में दुनिया दिक्खी दी ऐ। लेकिन में इन्नी हर्ट होई, में आखनी कि भगवान, में घर ते तपदी रेही, बाह्र बी लोक मी उ'ऐ जेह् जुड़े। क्योंकि तपना होंदा कि अपने प्रोफेशनल गी दब्बना नेईं, घर, घर, बच्चा, बच्चा, ठीक ऐ। में बड़ी प्राउड फील करनी कि हून मी घरै आह्ले, मेरे हस्बैंड कदें मना निं कीता कि तूं जो करना कर, लेकिन मेरी अंतरात्मा मी गवाही निं दिंदी कि नेईं संध्या, अगर तूं बाह्र जागी, बच्चें गी रुट्टी कु'न्नै देनी? बिल्कुल। अजें तक तुसें सनां, मी जागरण आया, 1 बजे में जाना हा, "मैडम जी, 1 बजे एंट्री मारो, तुसें 1 बजे आना, तुसें 7000 रपेआ पेमेंट देंग।" तुस मन्नी सकदे रश्मि जी, में उ'नेंगी ना कीता, में पैसे गी इंपार्टेंट निं दिंदी लाइफ च। बिल्कुल। में लाइफ दी पैसा आन जान ऐ। बिल्कुल। लक्ष्मी, लक्ष्मी कुसै दी सक्की निं होई। एह् घड़ी दी सूइयां न, चलदियां न। मी अपना वक्त निं चाहिदा, में अग्गें नेईं बढ़ना चांह्दी, लेकिन में सिर्फ आखना चाह्न्नी आं, खंड मिट्ठे लोक डोगरे, नेईं ओह् लब्भे डोगरे। मी निं लब्भे कोई डोगरा कि जेह्ड़ा कोई प्रमोट। कुछ चंद लोक होने जेह्ड़े डुग्गर वास्तै कम्म करा दे, अपनी फैमिली गी छोड़ा दे, जेह्ड़े कोई स्टार होने, लेकिन कुलदीप हंस होरें मी बड़ा हर्ट कीता, और इन्ना हर्ट कीता, में तुसें सनाई निं सकदी कि अग्गें केह् बोलां तुसें। पर हम यही उम्मीद करेंगे, जो पैशन आपके अंदर है संध्या जी, आप रुकना मत। कोई साथ भले ही दे ना दे, पर भगवान ज़रूर बैठा है। और इंसान की जो सच्चाई है, जो मेहनत है, वो एक दिन रंग ज़रूर लाती है। हर कोई डायरेक्ट नहीं स्टार बना है, इसे जनता ने स्टार बनाया संध्या जी, याद रखना, क्योंकि ये जनता भी जानती है, हम भी जानते हैं। बड़े बड़े जो स्टार हैं आज, जो बॉलीवुड में से लेकर आज जॉलीवुड, जहाँ पर अगर यहाँ की भी बात करें, यहाँ से ऊपर आए हैं और वो जनता लाने वाली है। यही जनता आपको प्यार भी देगी, आपका मान सम्मान भी करेगी और आपको प्रमोट भी करेगी। हम 100% उम्मीद करते हैं, क्योंकि आप में वो सच्चाई दिखी है हमें। आप कह रहे हैं मुझे किसी चीज़ की नहीं, पर ये है कि जो मेरी मेहनत है, कम से कम उस चीज़ की वजह से तो जनता जाने। में चाह्न्नी आं कि दिक्खो, गली दे कक्ख गी बी लक्ख बनाने आह्ला परमात्मा ऐ। में उस परमात्मा गी बहुत मन्ननी आं, में महारानी गी बहुत मन्ननी आं, गुरु महाराज गी बहुत मन्ननी आं। मेरे कोल अपार कृपा ऐ। में बहुत प्राउड फील करनी कि इस उम्र दे बिच आने दे बावजूद बी गाना बी गानी और एक्ट बी करनी। एक्टिंग बड़ी अच्छी, हमने देखा शुरू में, हमें तो लग ही नहीं रहा आप कर रहे हैं। मैंने 8 किलो वेट घट्ट कीता ऐ। क्या बात है! कि में आखेआ में करना ऐ, लेकिन और अपने आप गी कुसै गी घट्ट निं समझना। लेकिन एह् में जेह्ड़े अजकल दे बच्चे न, इ'नें मतलब मेरे कन्नै इ'यां गेम खेली, बड़ा फील होंदा। बिल्कुल। पैसा लेआ बी ऐ ते इक रील पाई ओड़ी कि कुलदीप हंस is the best. ओह् कुसै कोला पैसा नेईं मंगदे, उ'नेंगी पैसे दी कोई जरूरत निं ऐ। लेकिन अस कोई पागल थोह्ड़ी ऐ, जनता पागल थोह्ड़ी होंदी, उसी सब पता चलदा ऐ कि केह् चीज होआ दी ऐ। बिल्कुल। बाकी मेरे कोला कोई गलती होई दी होग ते मी माफ करेओ। मी कुछ निं चाहिदा, बस एह् ऐ कि में कम्म करदी र'वां। मी बस आने समें च होर बी गाने चाह्गे अस, तुस बनाओ एहो जेह् गाने डोगरी दे। नेईं, में गुरु जी गी भेंटा करा दी आं दो, अपने गुरु महाराज दी बहुत अपार। में कल तक में इंटरव्यू दित्ता, मेरा दिल धक धक धड़का दा हा कि नेईं, मीडिया दे बिच नेईं आना। तुस दिखगे, में 11 म्हीने च कदें में इंस्टाग्राम च लाइव निं आई, कदें में फेसबुक च, अजकल लोक इक करदे फेसबुक च आई जंदे, जेल्लै लाइव आना ना, ओल्लै अपने आप परमात्मा ने लाइव लेई आना। ओल्लै दिक्खो, अज्ज दी घड़ी, में कल तक सोचेआ कि में नेईं करना, लेकिन मेरे गुरु जी दा मी मैसेज आया, "में तेरे नाल हैगा, तू चल।" क्योंकि में गलत कम्म निं करा दी, मी पता ऐ मेरी सच्चाई ऐ। बिल्कुल। में कोई पॉलिटिक्स निं खड़ा होना, कोई में अपने घर ही रहना, घर खाना, कहीं ना कहीं तकलीफ होती ना कि अगर जिन पे भरोसा था वही हमारे साथ पॉलिटिक्स खेल जाते हैं। नहीं, मेरे को बहुत हर्ट ये होता है। ये चीज होती ना कि जिन पर आप भरोसा करते हैं, अगर वही आपके साथ शातिर हो जाए या वही पॉलिटिक्स खेल जाए, वो हर्ट जेल्लै में आखेआ, "कुलदीप जी, तुस मेरे भ्राऽ", उ'नें मेरे कन्नै एह् हर्ट कीता कि मेरा इक पोस्टर तक शेयर निं कर। तुस मन्नी सकदे, जेल्लै में पोस्टर शेयर करां, उ'नें मिगी इंस्टाग्राम च ब्लॉक मारी ओड़ेआ, जो बी करदे, हाइड बगैरा, जो बी क्या वजह, मतलब, ब्लॉक करने की? उ'नें एह् सोचेआ कि क्योंकि दिक्खो, ये तो नहीं कहीं लगा उनको कि आप उनकी वजह से पब्लिसिटी ले रही हैं? ये कहीं ना कहीं समझे, ये सवाल तो आपसे बनता है। मे बी उनको लगा हो कि आप उनकी वजह से मशहूर होना चाहती हैं, आप उनकी वजह से पब्लिसिटी। उ'नेंगी एह् लग्गेआ कि इस गाने दे बिच ओह्दी मम्मी बी हैन, उं'दे ओह् आपे बी हैन। उ'नेंगी एह् लग्गेआ कि गाना जेल्लै इ'नें अपनी इंस्टाग्राम च रील पाई ते लोक इ'नेंगी दिक्खने वास्ते मेरे इंस्टाग्राम च निं जान, मेरे फालो निं बनी जान। लेकिन इ'नेंगी एह् लगदा ऐ, लेकिन इ'नेंगी एह् निं लभदा जेह्ड़ा संध्या शर्मा ने पैसा लाया ऐ। बिना पैसे दे कोई चीज बनदी? अस घर तू, गेट तू बाहर बी जाना होए ना ते पैसा चाहिदा ऐ। लेकिन उ'नेंगी एह् निं पता लग्गी संध्या ने पैसा लाए दा ऐ, इन्ना ओह्दा बनदा ऐ। एह् ते में कल दिक्खेआ कि में केहा चलो इंस्टाग्राम च इक रील ही इं'दी बड़ी फेमस, जेह्दे च एह् आखा दे कि 18 साल दी मक्क पजाएओ मेरे घर। में आखेआ जरा ओह् बी में सारें गी सनावां कि किस तरीके कन्नै गल्ल करदे न लाइव आइयै, ते ओह् मी मिली निं जरा, ठीक ऐ। ते ओह्दा में कुछ खलासा निं करना चांह्दी, उं'दे तगर पुज्जी जा ते उ'नें पता लग्गी जाग कि 18 साल केह् तुसें केह् आखेआ इंस्टाग्राम। में ओह् रील तुप्पा दी ही ते मी दिक्खेआ कि उ'नें मी मतलब ब्लॉक कर दिया हुआ है, वो रील्स मुझसे नहीं निकली थी। इसका मतलब है कि होई गे ओह् तित्तर, कम्म लैता अपना ते चली गे अपना, और बस। संध्या शर्मा क्या रुकने वाली हैं, ये जरूर जानना चाहेंगे। नहीं, क्या आगे भी इसी तरह से काम करेंगी? नहीं, कम्म में करना ऐ। में नेईं बी कोई परमात्मा कोई जगराता देग, नेईं कोई पेमेंट होग, में जिन्ना पैसा होग में अपने घरै च लाऊं, अपने घरै दी मेह्नत, और प्राउड फील करूं कि संध्या All is well, all is well. बस इ'यां चलनी में। नेईं, गायकी, तुस इन्ना शैल डांस करदे ओ, नचदे ओ। नेईं, एह् करना चाहोगे अग्गें बी? गायकी वास्तै केह् होंदा कि पर्टिकुलर टाइम कड्ढना पौंदा ऐ कि अस, तुसें क्लास लैनी पौंदी ऐ, क्योंकि आर्टिस्ट कोई बी ऐ, जि'यां अस गान जन्ने आं, आखदे सीनियर ते जूनियर, सीनियर जूनियर कोई निं होंदा ऐ। हर इंसान दे अंदर इक टैलेंट होंदा ऐ। लेकिन मेरी शुरुआत इद्धरों होई ऐ, होई सकदा अग्गें में होर अच्छा गावां, होर अच्छा करां, आवाज़ च मेरी निखार आए। ते बस उस दिन दा इंतजार ऐ जिस दिन में अग्गें बधङ। और में तुसेंगी साफ और लाइव अज्ज आखा दी आं, चाहे तुस मिगी 10 साल बाद बी दिखगे, इंसान गी अपनी धरत निं भुल्लनी चाहिदी। संध्या शर्मा धरत च चलदी ऐ ते धरत जमीन कन्नै जुड़ी दी ऐ। अगर में उड्डना बी चाहूँ ना, अगर तितली बनियै कोई उड्डदा बी ऐ ना, अजकल लोक दीदी उड्डदे न ते बस आखदे अस उड्डा दे गै, लेकिन उड्डियै ना बौह्ना धरती च, क्यों? आराम करना। ते में इ'यां गै आं। में अज्ज तू 20 साल पैह्लें बी इ'यां ही, अज्ज बी इ'यां, लेकिन एह् कि अज्ज मेरे अंदर कुछ ऐसी अंदर पावर, कुछ ऊर्जा, जैसे कि ऊर्जा मैम मेरी फ्रेंड है, तो उनकी ऊर्जा थोड़ी सी मेरे में आ गई है कि आपको कुछ करना चाहिए। तो मेरी फ्रेंड ऊर्जा मैम ने ही मुझे बोला कि आप अपना चैनल बनाओ, अपने चैनल में करो। देखो, अगर मैं एक गाना बनाती हूँ, है ना, एक गाने को मैं किसी को दे दूं, आरजे प्रोडक्शन को दे दूं, कुलदीप हंस को, जब मैंने मार्केट में काम करना ही है, साल में मैंने पांच प्रोजेक्ट करने ही है, ये मैंने सोचा है, 4-5 साल में प्रोजेक्ट आएंगे, it means आप सुनो कि लाख, 1.25 लाख, 1.5 लाख कुतै निं गेआ, ते फिर में लोकें गी की देआं? बिल्कुल, बिल्कुल। फिर में लोकें गी की देआं? जद मेरा कोई साथ निं दिंदा ते में क्यों करां? में कोई ना, बस यूट्यूब दिखदा जाए, कोई गल्ल निं, जि'यां होग कम्म करङ। बिल्कुल। और थुआढ़ा बड़ा चैनल दे माध्यम कन्नै बहुत, में अज्ज बड़ी इमोशनल होई। और कोई एह् निं सोचेओ, क्योंकि जनता ऐ, ओह् सोचदी कि यार एह् ड्रामे करा दी ऐ। नेईं, में बहुत ही इमोशनल आं, क्योंकि इक ना, इक औरत गी ना इद्धर तकर पुज्जने वास्तै ना बहुत चीज गी फेस करना पौंदा। कुआरियां कुड़ियां ना अपनी मां गी लेइयै चली जंदियां अद्धी अद्धी रातीं गी जागरण करना। मेरी ते मां बी निं ऐ, में आपे इक मां आं। मी बाह्र जाने वास्तै पैह्लें अपने घर गी दिक्खना पौंदा कि मेरे घरै दा म्हौल केह् ऐ, घर ठीक ऐ, फिर में घरूं बाह्र निकलनी। हम उम्मीद करते हैं संध्या जी, जब भी हम नेक्स्ट टाइम इंटरव्यू में, आप खुशी से, बड़े कॉन्फिडेंटली, ऐसी बात नहीं है संध्या जी, जनता सब जानती है, जनता जनार्दन है। लाख कोई झूठ के पुलंदे बांध दे, लाख कोई बुराइयां कर दे, पर जनता से बड़ा कोई भी जज नहीं है। जनता सब जानती है, ये ज़रूर हम जानते हैं। हम उम्मीद करते हैं जनता, इस समय, संध्या जी, आने वाले समय में आपके और हमें प्रोजेक्ट देखने को मिले और जनता ज़रूर, आज वायदा करते हैं, जनता ज़रूर आपको प्यार देगी। बिल्कुल, मैं गुरु जी के दो भेंटे ला रही हूँ और एक गाना ला रही हूँ जिसका म्यूज़िक साहिल नाथ जी करेंगे। और बस मैं ये नहीं बोलती कि सारे बुरे हैं, कुछ अच्छे लोग भी हैं, लेकिन मैं बोलती हूँ, संध्या, तू अपना कम्म करी चल, तू अच्छा कम्म करी चल, जेह्ड़ा बुरा करदा उसी करन दे बुरा। किन्नी देर बुरा करू? इक बारी करू, दो बारी करू, त्रै बारी करू, कदें ना कदें ओह्दी अंतरात्मा उसी गवाही देग, यार नेईं, तू गलत करा दा। बस मैं इसी चीज़ गी मन्ननी आं। धन्यवाद, धन्यवाद। जय गुरु जी। ये थे हमारे साथ संध्या शर्मा। हम उम्मीद करते हैं इनका यूट्यूब चैनल संध्या शर्मा डुग्गर दी बेटी ज़रूर आप देखिए, सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और उनके गाने को मां देआ चमचेआ, वो ज़रूर आप आनंद लीजिए उस सॉन्ग का। और ये हैं संध्या शर्मा, जम्मू की बेटी। हम ज़रूर उम्मीद करते हैं जो भी इन्होंने इस समय कन्वर्सेशन देखी है, सुनी है आपने, इनके साथ हमने जो किया है, कोई भी व्यूअर जो है उनमें से ज़रूर किसी के साथ भी इस तरह का होता होगा। जब इंसान का विश्वास टूटता है ना, जो अटूट विश्वास किसी पर किया हो, तो जब वो टूटता है, आंखों में आंसू खुद ब खुद दर्द बनकर छलक जाते हैं, क्योंकि विश्वास का टूटना कहीं ना कहीं अंदर से आपको खुद ही तोड़ देता है, झंझोड़ देता है। पर फिर भी हम संध्या जी की दाद देते हैं, इनके बच्चे, यानी कि देश का नाम तो रोशन कर रहे हैं, ये परिवार के साथ साथ अपने पैशन को भी थोड़ा आगे ला रहे हैं। तो उम्मीद करते हैं जनता ज़रूर इन पर अपना प्यार बरसाएगी। और जो भी इस समय व्यूअर्स देख रहे हैं, जो भी इस समय महिलाएं देख रही हैं, युवतियां देख रही हैं, जो कहीं ना कहीं कहती हैं अब हम कुछ नहीं कर पाएंगे, अरे देखिए इनको, अपने दो बच्चे हैं, बड़े बड़े बच्चे हैं, उसके बावजूद अपने पैशन के लिए, अपने परिवार के लिए अलग अलग समय निकाल रही हैं। तो ये इंस्पिरेशन है। संध्या शर्मा सिर्फ ये नहीं कहेंगे कि इस परिवार की, बल्कि ये जम्मू की बेटी हैं, डुग्गर प्रदेश की बेटी हैं और डुग्गर प्रदेश की हर बेटा बेटी को हमारी जनता ने भरपूर प्यार दिया है। और हम इन्हीं लोगों को प्रमोट करने हमेशा वहाँ तक पहुँचते हैं जो कहीं ना कहीं सच्चाई मन में रखते हैं। उनके अंदर टैलेंट है, तो हम इन्हीं लोगों को प्रमोट करना चाहिए। बड़े-बड़े आर्टिस्ट के पास तो हर टाइम मीडिया आगे पीछे घूमता रहता है। ज़रूरत है ऐसे लोगों को जो डाउन टू अर्थ हैं, उन्हें ऊपर लाने की। अगर आप में भी ऐसा कोई टैलेंट है, आप भी चाहते हैं कि आप जनता का अपना टैलेंट लाएं, हमें ज़रूर संपर्क करें। और संध्या जी से उम्मीद करते हैं आने वाले समय में इस तरह के अच्छे-अच्छे प्रोजेक्ट लेकर आएं, ताकि पूरा जम्मू जाने कि संध्या शर्मा ये है हमारे डुग्गर की बेटी, जो वाकई ही दिल से काम करती हैं, सच्चाई से काम करती हैं, क्योंकि सच्चाई की हमेशा जीत होती है और भगवान भी उसका साथ देता जो खुद का जी। डुग्गर की बेटी कम, सूर्य नारायण की मम्मी, क्योंकि मैं माँ हूँ, माँ बन के आगे बढ़ी हूँ। डुग्गर की बेटी तो सारे हैं, लेकिन मैं सूर्य नारायण की माँ बनना चाहती हूँ कि मेरे बच्चे मुझ पे प्राउड फील करें कि मम्मा, आपने अच्छा किया। बहुत बढ़िया संध्या जी, बहुत बढ़िया। माँ होना एक बहुत गर्व की बात है, और वो माँ जिन्होंने अपने परिवार को समय दिया, उनको इस मुकाम तक पहुँचाया, खुद भी अपने पैशन को जनता तक ला रही हैं। चलिए, हम सल्यूट करते हैं ऐसी महिलाओं को, ऐसी बेटियों को, जो कहीं ना कहीं परिवार को तो संभाल रही हैं, दो परिवारों को संभाल रही हैं, साथ ही साथ समाज में भी एक नई दिशा देने का कोशिश कर रही हैं, प्रयास कर रही हैं। आपको ये वीडियो कैसा लगा, अपने कमेंट, अपने सुझाव ज़रूर दीजिए। जाते-जाते फिर से कहेंगे, कभी किसी को कम नहीं समझना चाहिए। हर एक इंसान का अपना टैलेंट होता है और भगवान बैठा है, वो सब देख रहा है, वो सब वॉच कर रहा है। और जनता तो भले ही आई, हमारी जनता ने हमेशा सच का साथ दिया। इस वीडियो को जितना हो सके शेयर कीजिए और जुड़े रहिए ऐसे हमारे साथ अगले अपडेट के लिए। जय हिंद, जय भारत।